क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। कि मैया चमेड़ा रे कोचिंगवा पढ़े ना जाइबै गे, कि मैया चमेड़ा रे कोचिंगवा पढ़े ना जाइबै गे। नहीं जाइबै नहीं पढ़बै पढ़िए ले गे, कि मैया ये कंगर कोचिंगवा पढ़े ना जाइबै गे, कि मैया ये कंगर कोचिंगवा पढ़े ना जाइबै गे, कि मैया ये कंगर कोचिंगवा। डीजे कुंदन राज कि मैया ये कंगर कोचिंगवा, चिरी कि मैया ये कंगर कोचिंगवा। कि मैया चमेड़ा रे कोचिंगवा, कि मैया चमेड़ा रे कोचिंगवा। जहुरे कोचिंगवा में छौड़ा भावनिया जे पढ़े, जहुरे कोचिंगवा में छौड़ा गुंजनवा जे पढ़े। जहुरे कोचिंगवा में छौड़ा गौतम जे पढ़े, जहुरे कोचिंगवा में छौड़ा भूटलिया जे पढ़े। गाना खीरे चलाइए हमके फंसाइए लेल कहोगे, कि मैया चमेड़ा रे कोचिंगवा पढ़े ना जाइबोगे, कि मैया चमेड़ा रे कोचिंगवा पढ़े ना जाइबोगे, मैया चमेड़ा रे कोचिंगवा। डीजे कुंदन राज कि मैया कंगर कोचिंगवा, चिरी कि मैया कंगर कोचिंगवा। कि मैया चमेड़ा रे कोचिंगवा, क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। जहुरे कोचिंगवा में छौड़ा रामेशवा जे पढ़े, जहुरे कोचिंगवा में छौड़ा चंदनवा जे पढ़े। जहुरे कोचिंगवा में छौड़ा राहुलवा जे पढ़े, जहुरे कोचिंगवा में छौड़ा अभिनाशवा जे पढ़े। चाइना मारे देखाइए दिलवा लो भाइये लेल कहोगे, कि मैया ये कंगर कोचिंगवा पढ़े ना जाइबोगे, कि मैया चमेड़ा रे कोचिंगवा पढ़े ना जाइबोगे, कि मैया ये कंगर कोचिंगवा। डीजे कुंदन राज कि मैया कंगर कोचिंगवा, चिरी कि मैया कंगर कोचिंगवा। कि मैया चमेड़ा रे कोचिंगवा, क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। जहुरे कोचिंगवा में रजुआ रौशनवा जे पढ़े, जहुरे कोचिंगवा में रजुआ रौशनवा जे पढ़े। जहुरे कोचिंगवा में प्रेमा भस्करवा जे पढ़े, जहुरे कोचिंगवा में प्रेमा भस्करवा जे पढ़े। गाना खीरे चलाइए हमके फंसाइए लेल कहोगे, के मैया चमेड़ा रे कोचिंगवा पढ़े ना जाइबै गे, कि मैया चमेड़ा रे कोचिंगवा पढ़े ना जाइबै गे, गे मैया चमेड़ा रे कोचिंगवा। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।